कमलेश देहाती के खाली एक्सीडेंट हो गई। अच्छा एक्सीडेंट में हई सामान में कट गई रहे धावा। अच्छा कट गई। हां तो डॉक्टर साहब इनका मेहरारू से सलाह ले ले कि ऐसन बात बाजे अभी काम लायक बात ना यदि तू कही तो कुत्ता के जोड़ देती। हां इनकर मौगी कलस के भाई कुत्ता अत इनकर पहले ही से रहल जोड़े के बाद गदहा के जोड़ दी एक हाली भरपूर फायदा उठाई। देखा ना बुझाता जे हॉस्पिटल में लाश एकदम पड़ गई बड़ी से आ हई एगो एम्बुलेंस के इंतजार करता कि अब मन जल्दी आए तो मन जाए। का हो बेंजू बजाओ तारा हां लई गल तारा अतना बढ़िया लयदार हो जब पैदा भइल वही में से बेंजू ले ले आई रहे। हां तनी वीडियो कॉल कर तनी दिखाऊ तो कैसे। हां तनी करी तो उठाओ। हां देखिए एगो मोटका भागता जाइए बड़े हुए करमाई तो कहां जाई रहती था। हां देखिए उन्हें भाग के गइल है और के न बड़ा पापा खोजे एगो है न सुतल बा ई तो एकरा के दे दल बड़ा टीवी देखे कही तवा के मोबाइल खाली चलावेला सारा दिन। हां और के न बड़ा एगो है न सुतल बा है देखी छोड़ दे तोरा भाई पर गुज बे। हां देख केंगो नंगरिया दिखावता। अच्छा छोड़ जाए दो हनी के सुता दो है न आवा एगो सर बोल। अरे तोर छोटका लड़का साफ एकदम खत्म बका तू जाके वीडियो कॉल करता रहे तो हे तरे करता। अरे अपना मम्मी के यही तरे करी अरे अपना मम्मी के यही तरे कर रे हाय पागल कहीं का देखा सर बोला सर बोल। ए राजा जी एगो लड़का एगो हो न बैठल बावे ना बैठल बा हे या ओ ई जब भई रहे न तब बदरी फाट गई रहे। सजावा सपना हमार चूर हो गए। यस यस जेकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए। पता ना खता कौन कसूर हो गए जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए। तुम कहते हो कि दूर हो गई हम कहते मोटका के ए राजा जी ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी ऐसे जड़ैया ना मड़ैया में कोटी आज परदेसी ना तो हसे न पोटी आज परदेसी ना तो हसे न पोटी आज परदेसी ना तो हसे न पोटी आज परदेसी ना तो हसे न कहते कि राजा जी धन रुपया पैसा रहिए के का हुई देव बाबा के माध्यम से हमरा के मिल पुरस्कार तनी मुर्गी मारी हो का कहती है मौगी का कहती है राजा जी कहर शीतल हर सैया रोजे बढ़ल जाता कहर शीतल हर सैया रोजे बढ़ल जाता तन कोई तन
अब होई कमाए के 350 आई हमरा का 100 रुपया इनाम देखा होता। अरे कहे के बा तोरा लेबर बड़ा से 4 गो द्वार पर भा लागल बबुआ तोहरे दुख सुततानी ननदो से सटी तोहरे दुख सुततानी ननदो से सटी तोहरे दुख सुततानी ननदो से सटी आजा परदेसी ना तो हसे न पड़ी आजा परदेसी ना तो हसे न पड़ी आजा परदेसी ना तो हसे न पड़ी आजा परदेसी ना तो हसे न इनकर बात रवा सुने हैं हम इहे नु कने है कि शंकर जी मतलब कहेलो के रे पागल जे अपना माई बाप के ना होई त ते हमार हो खबे हैं ले जाओ ना पढ़ारा तरे उहे ले लिए आशीर्वाद ले लिए हैं ते कहता है जे ई सारा बा अपना ले बना के अब देखिए अपना ले बना के ई कहता हे जवा के ई सारा बा ई शब्द कहां सुनले बा ए ससुरा ई शब्द ए जे सुन ले बने ए जे शब्द पागल कहीं के ई कोनो गाय की हो हैं आवाज हमरा के देखा उल्टा बोल तोरा नियन आवाज लेके कतने लोग लिट्टी के दुकान कइले बा हैं बाप रे बाप अब देखो ई हमरा के आवाज देखावे लागल आ ये एक दिन गोड़ पर गिरत रह के तनी बॉक्सर खून क्वेश्चन होला हमरा के दिखाना भाल ले बबुआ स्वीटर बहु चादर ऊपर से कहता जब पहल के दाम यदि 60,000 लागेला तो अंठैया बुझेली सनो जो हमरो दाम 60,000 लगे एकर मतलब जे अपना के बैल साबित कइले आ हमरा के अंठै साबित कइले ये नो सार जीवन भर बैले रह जेबे अठैया गाड़ियों में घुस जाली बबुआ अंठैया उ है सो कि बैल लोग के मुखिए में ढुक जी हस जाने लेके छोड़ी हस पागल कहेगा स्वीटर चादर ऊपर से तब थर थर दहिया कांपे भीतर से राजा जी बाहरी का जाल चल जाता भीतरी के जाल कैसे जाए तूफानी भैया अंदर के जाल तहरा ओइले पहटी अंदर के जाल तहरा ओइले पहटी अज परदेसी ना तो हसे न पटी
खाली एक्सीडेंट हो गई। अच्छा एक्सीडेंट में हई सामान में कट गई रहे धावा, अच्छा कट गई। हाँ तो डॉक्टर साहब इनका मेहरारू से सलाह ले कि ऐसा बात बा जे अभी काम लायक बा ना यदि तू कही तू तो कुत्ता के जोड़ दी। हाँ इनकर मौगी कहलस कि भाई कुत्ता अत इनकर पहले ही से रहल जोड़े के बाद तक गदहा के जोड़ दी। एक हाली भरपूर फायदा उठाई। ए सब लोग जानता गायत्री बाबा से बढ़िया आवाज रहे गुलाब शर्मा रहे कि ना रहे चाचा? गायत्री बाबा से बढ़िया आवाज रहे गुलाब शर्मा, मगर बेसुरा रहल सुर में ना गायत्री बाबा से बढ़िया आवाज रहे के परशुराम के छपराला परशुराम के। लेकिन गायत्री बाबा जब समाज में जब अपन देख धरस त केहू के जब गायत्री बाबा के साज बाज बाजे न आवाज आला उधिया जैसे सी की ना आवाज देखा मानस हंस कहले गायत्री बाबा। आज गायत्री बाबा लहरी बाबा के लिखल गई के गावता राजन जी महाराज, प्रेम भूषण जी महाराज, बागेश्वर धाम लहरी बाबा गायत्री बाबा के नाम लोग धरता अपना प्रवचन आवाज के बोले ओहले बड़ा कमरा लागत तोरा उही हाय आवाज ले ले बड़ा हाय कहे वाला बात ही बा जे आवाज मन ले ले बड़ा बहुत आवाज वाला बनत त गावते न बड़ा काहे ना सुतल रही कबे ले बोलत तने खन जागा ना भाई वे तरी जगबे ना कर भाई तू तो चाहता जे आके खोदस के तनी हमरा अच्छा लागे अखिया खुल जाओ अखिया खुल जाई पागल कहीं खुल देखी खुल खुल जागा टाइम देखा लगले जागा तनी तनी तू कुछ तनी हमरा के कह हम जानत तनी कि बिना कहले तू मन बन कहे वाला है हवा कैसन का समाचार ठीक बन रुको हो ए लोग के भाग बाट तनी बैठो ही देखी ए लोग के संजोग देखी बलिया जिला कलाकार के धरती लयदार के धरती हम केहू के जिला का हम शिकायत नहीं करब बलिया जिला कलाकार के धरती है लयदार के धरती है जब हने हमनी के गायत्री बाबा रहले त बलिया जिला में धुरान का रहले आ बलिया जिला में हम देखत नहीं जे जतना चर्चित व्यास होता रहे उमर जाता रहे संजय एक्सप्रेस हमर जोड़ी रहले मर गई गुड्डू साहनी के बढ़िया आवाज रहे मर गई हैं एक जोड़ी रहल जी जी अब देखिए अब बलिया में दुइये गो आदमी मार्केट में एगो सामीनाथ भैया आ एगो आ दोनों जना डेढ़े बैठे अब देखिए लेकिन सामीनाथ भैया कहां बड़ा मार्केट में गायत्री बाबा के छेला आजो कोई है न तो बुझाई जे एकदम ठाकुर जी गावत अरे अब कहे के बात बाकी ना हैं कैसा काल ठीक बन बाबू आई को बात बताओ तो हई अखिया बन बात तनी बताओ तो को बात अगले बबुआ बूढ़ा बे असले बोरा सीता पईबो सन सन दिल खानी कतना सतईबो सबे सुतत बाय अपना में हर संग सटी ए बलमुआ ए सजानवा ए बलमुआ ए सजनवा ए सजनवा ए सजनवा ए सजनवा ए बलमुआ बहुत बहुत रुपया पुरस्कार अजय चौधरी जी, राम जी चौधरी जी, बहुत बहुत रुपया देने पुरस्कार। हे बलमुआ हे सजनवा हे हमर राजा जी दरना बाल लगले बबुआ बूढ़ा बेयास कबले तूफानी भैया खाली मोय आदमी संग ही आ खाली मोय ग्रुप रे संग
फोटो है। बूढ़ा बेयास कबले बोरसीता पईबो थर्मस में पानी पियो बाबू पानी पियो आवाज बनाओ बोले के बाद संग संग दिल खानी कतना सतईबो संग संग दिल खानी कतना सतईबो सबे सुतत बाया तना में हर संग सटी ए राजा सबे सुतत बाया अपना में हर संग सटी आजा परदेसी ना